જામનગર નજીક આવેલા ખીજડીયા પક્ષી અભયારણ્યમાં પક્ષી ગણતરીને કામગીરી કરવામાં આવી હતી છથી સાત ફેબ્રુઆરીના રોજ બે દિવસે પક્ષી ગણતરીની વિશેષ કામગીરી યોજાઈ રહી છે જેમાં અભયારણ્યમાં આવેલા પક્ષીઓની સંખ્યા તેમની જાતિઓ વસવાટ સ્થિતિ પર્યાવરણને પડતી અસર અંગે મહત્વપૂર્ણ માહિતી એકત્રિત કરવામાં આવી હતી આ પક્ષી ગણતરી ભવિષ્યમાં પક્ષી સંરક્ષણ અને સંવર્ધન માટેની નીતિઓ ઘટાડવામાં ઉપયોગી થશે હેલો મારું નામ ડોક્ટર મીના પટેલ છે હું અહીંયા આજે તથા આવતીકાલે થનારા બર્ડ સેન્સસમાં ખીજડીયા બર્ડ સેન્ચુરી ખાતે અમે લગભગ બારથી પંદર જણાની ટીમ તથા અપ્રોક્સિમેટલી સોથી એકસો વીસ જેટલા મેમ્બર્સ અને ફોરેસ્ટ ડિપાર્ટમેન્ટના સ્ટાફ બધા મળીને બે દિવસ ખીજડીયા ખાતે વિદેશી પક્ષીઓની ગણતરી કરવા માટે આવ્યા છીએ ઘણી રેર સ્પીસીસ પણ એવી છે કે જે ક્યાંય જોવા ન મળતી હોય એ ખીજડીયા

जो बर्ड्स आते हैं विदेशी क्रेन्स वगैरह जो उसमें जो पिछले साल आया और इसलिए से इस साल आया उसमें क्या डिफरेंट आता है हमारा कंजर्वेशन जो होता है उसमें कंजर्वेशन में क्या क्या सुधरा किया जाता है और जो बर्ड्स का जो रहने का खाने का उसका खुराक वगैरह में कुछ ज़्यादा कुछ फेरफार करना होता है तो उनसे हमको पता चलता है कि ये कैंसर सेंसस में क्या हुआ और पिछले साल में इतना तीन से ज़्यादा हुआ इतने इस साल कितना होगा इनसे पता चलता है खास तो यही उसका प्रपज होता है जी सर नमस्कार खिजड़िया बर्ड सेंचुरी जो मरीन नेशनल पार्क के अंदर आता है और जामनगर के शहर के पास में है वहाँ फेबरवरी छः और सात को जो है बर्ड सेंसस का आयोजन किया गया है पूरे सेंचुरी विस्तार को जो है बारह जोन में डिवाइड किया गया है और हर एक जोन में फॉरेस्ट डिपार्टमेंट के कर्मचारी अधिकारी उसके साथ साथ जो यहाँ के प्रकृति प्रेमी हैं और जो बर्डर्स हैं उनको इनवाइट किया गया है जो इस सेंसस में तालीम और ट्रेनिंग में जो है उन्होंने पार्ट लिया है और उसके साथ साथ जो है आज से फील्ड एक्सरसाइज शुरू हो रही है और दो दिन तक ये फ़ील्ड एक्सरसाइज़ चलेगी जहाँ पर अलग अलग बर्ड्स के लिए बर्ड्स का डॉक्यूमेंटेशन किया जाएगा उनके डाइवर्सिटी उनका पॉपुलेशन हर एक चीज़ को डॉक्यूमेंट किया जाएगा और फिर उसके बाद जो रिजल्ट आएगा वो हम आप लोगों के साथ साझा करेंगे धन्यवाद अनिल गोहिल दिव्यांग न्यूज जामनगर